अरे मैं के चंद्रो है क्या? ओ चंद्रो। अरे के बात है रामफल, क्या बात है? मैं तो घणी देर ते बस के इंतजार में था, लेकिन तुझे देखा जब उस गोलगप्पे वाली रेहड़ी पे। ओहो। मैं कहा, भाई, लागे तो चंद्रो है। अच्छा। बाकी ऐसा ना हो कदे गलती हो जा, कोई हमशक्ल हो दूसरी, बाकी तू तो चंद्रो है। तूने पहचान लिया रामफल, है ना? हाँ, पहचान। सही बात। अच्छी आंखें ले रखी हैं। नहीं, तुझे ना पहचानूंगा और पहचानूंगा किसे? अच्छा। हाँ। ऐसे कैसे? ये बता, ठीक ठाक? बिल्कुल बढ़िया। हैं? एकदम बढ़िया। तू बता, तू ठीक ठाक है रामफल? आज ये बता, हरी क्यों हो रही है तू? ए, चल। हरी हो रही हूँ, हरे कपड़े पहन रखे हैं, यूं बोल, हरी क्यों हो रही है? ना नीचे तेरे ऊपर तक हरी। शौक है, कपड़े पहन रखे हैं, हरी का क्या मतलब है? ना, मौसम भी चल रहा है। ये बता, घणे दिन में मिली है, ठीक ठाक है? बिल्कुल ठीक ठाक। घर परिवार ठीक है? सब बढ़िया। मम्मी पापा ठीक है? एकदम मस्त। तेरे भाई बहन ठीक है? बिल्कुल बढ़िया। और तेरे बालक बच्चे ठीक हैं? ए पागल, बालक बच्चे ना है मेरे, बालक बच्चे कहाँ से आए? कैसे बालक ना हुए? बालक बच्चे ना हैं। कैसे ना हुए, कोई कमी है क्या? चल, कमी है? कमी नहीं, अरे पागल, अभी मेरा ब्याह नहीं हुआ। फिर क्या बात है? फिर क्या? मतलब ब्याह ना हुआ तो बालक भी ना हुए? क्या मतलब है तेरे कहने का? ब्याह से पहले बालक कर लूं? नहीं, ब्याह जब होगा ससुरा हो जाएगा, कम से कम एक आध को बालक तो हो जाना चाहिए। रामफल, ज्यादा मत बोल तू, समझ गया? क्यों? सब ठीक ठाक है, बालक बच्चे अभी हुए नहीं है, ब्याह अभी हुआ नहीं है। बालक कतई ना हुए। अच्छे से लड़के से शादी करना चाहती हूँ, मिला नहीं वो। कैसा लड़के से शादी करना चाहती है? बढ़िया हो, अच्छी नौकरी हो। अच्छा। बढ़िया कौन सी नौकरी हो? कमाने वाला हो। अच्छा। हाँ। बैठ के नहीं खाने वाला हो? बैठ के खाने वाला ना हो, बढ़िया हो, जिसका नाम हो, रुतबा हो। कैसा? जानना चाहता है तू कैसा? हाँ। सुन मेरी बात, कैसा? सुना। सुन जरा। सुना। ध्यान से सुनिए रामफल, कैसा लड़का चाहिए मुझे, सुन जरा। सुना। हो बनूंगी बहू पटवारी की। हाय रे, के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। सुन, एक बात तो है रामफल, बहुत बढ़िया बात। हाँ। सारी बातें एक तरफ, लड़का ढूंढ लेंगे, मगर तू गावे बड़ी जोर का। हाँ, मैं बजाऊं भी बढ़िया हूँ। क्या बजा लेवे? हारमोनियम। समझ में आया कि मैं किसकी बहू बनना चाहती हूँ? आ गया समझ में। एक पटवारी से शादी करना चाहती हूँ मैं। कोई बात नहीं, पटवारी से कर। और मैं तो यूं कहूँ, एक ना दो पटवारी कर। बनूंगी, हाँ? बनूंगी, बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। अर के लूटेगी, ओए होए। अर के लूटेगी, ओए होए। अर के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की, के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की, हाँ, के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। ओहो, ओहो, ओए छोरी, ओहो। अरे, ओहो, और सुन इधर आ। और सुना। क्यों करूंगी शादी, सुनियो जरा। हाँ। अरे पटवारन बन के गांव का पेटा भर जागा। यू भी कोई बात? हाँ। यू तो बीरबानी के आदमी के लिए मोहर लाग्या करे। ओहो। सरपंच ते कर ले, सारा गांव सरपंचनी कहेगा। अच्छा। पंच ते कर ले, सारा गांव पंचनी कहेगा। ओहो। चेयरमैन साहब से कर ले, सारा गांव चेयरमैननी कहेगा। और? ठेकेदार ते कर ले, सारा गांव ठेकेदारनी कहेगा। फिर? थानेदार ते कर ले, सारा गांव थानेदारनी कहेगा। और जमादार ते कर ले, सारा गांव जमादारनी कहेगा। चौकीदार ते कर ले, सारा गांव चौकीदारनी कहेगा। और कोई पसंद ना, और कोई पसंद ना। देख, बाबा ते कर ले, सारा गांव माँ कहेगा। और यो बाबा भी पसंद ना, हाँ। तो बढ़िया ते डाकिया ते कर ले, सारा गांव डाकण कहेगा। बता दिया, मैं जब पटवारी से शादी कर लूंगी तो बस मैं ही मैं लगूंगी, समझ गया? और किसे रंडुए ते कर ले। अरे पटवारन मन कहे गांव का बेटा भर जागा। और दारू पी के, ओए होए होए होए। अरे बोतल पी के, ओए होए होए। अरे दारू पी के पटवारी कित बाहर पसर जागा। दारू पी के पटवारी कित बाहर पसर जागा। करेगा, हाँ। करेगा, हाँ। करेगा इज्जत प्यारी की, करेगा इज्जत प्यारी की। सरकारी अफसर, ओहो। सरकारी अफसर, ना, ना, ना। सरकारी अफसर करे गुलामी अपनी नारी की। सरकारी अफसर करे गुलामी अपनी नारी की। जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। और सुन। और सुना। जब मेरा पटवारी आगे आगे चले करेगा। अच्छा। ओहो, मेरी तो छाती फूल के चौड़ी हो जाएगी। चौड़ी हो जाएगी? हाँ। कैसे चौड़ी? सारी दुनिया न्यू कहेगी, "देख वो जा री पटवारन, देख, देख वो जा री।" अच्छा। हाँ। कैसे चलेगा वो? कैसे? सुन जरा कैसे। अरे वो बाबूजी, हाय, हाय। वो बाबूजी बन के चाले करके ने सही तोड़ा। 1 मिनट में तेरे बाबूजी ने, है, 1 मिनट में धमका दे कोई मेरे जैसा छोरा। 1 मिनट में धमका दे कोई मेरे जैसा छोरा। ओ, इधर ही आ। कह भी मत दियो कुछ मेरे जैसा चेहरा। तू बोल जाएगा मेरे पटवारी के सामने। 100-100 रुपए में बिक जा पटवारी। कौन बिकता देखा तूने? और जब चेयरमैन साहब जैसों का फोन पहुंच जा, तो घरवाली के धोरे ते सोते उठ के चले आवें हैं। अजी ऐसी है चेयरमैन साहब जी, ऐसी है क्या? ऐसी तो बात नहीं है। अरे वो बाबूजी बन के चाले करके ने सही तोड़ा। 1 मिनट में धमका दे कोई मेरे जैसा छोरा। अरे 1 मिनट में धमका दे कोई मेरे जैसा छोरा। सेवा करे, सेवा करे, ओए। सेवा करे दुनियादारी की, सेवा करे दुनियादारी की। तेरा पटवारी दुनियादारी की सेवा करेगा। बिल्कुल। और तू पटवारी की सेवा कैसे कैसे करेगी? कैसे करूंगी? कैसे कैसे बन के चलेगी? पटवारी सूट बूट, टाई वाई, जूता वूता पहन के बाबूजी बन के जब आगे आगे चलेंगे, बिल्कुल। तो तू उनके पाछे पाछे कैसे चलेगी? कैसे चलूंगी? चल के दिखाइए। मैं तो बढ़िया चलूंगी, देख, आओ। ऐसे चलूंगी। कैसे, कोई हनीमून पे जाएगी? मेरा पटवारी। मैं बताऊंगा कैसे चलेगी। कैसे चलूंगी? बुरा मत मानिए, बुरा मत मानिए। ना, ना, बता, तू बता। तू कह रही है कि सेवा करे दुनियादारी की, और मैं बताऊं तू सेवा कैसे करेगी? कैसे? अगर तुम्हें बात अच्छी लगे तो मेरे नाम से ताली बजा देना। तू झोला टांगे, तू झोला टांगे। क्या? तू झोला टांगे हांडेगी जणू गधी कुम्हारी की। ए झोला टांगे हांडेगी जणू गधी कुम्हारी की। क्या कहा तूने? हैं? ना, मैंने कुछ नहीं कहा। क्या कहा, गधी कुम्हारी की? ना, मैंने नहीं कहा। फिर? मैंने कोई गधी कहा तुझे? और फिर तू कोई गधी थोड़े। बार बार मत बोले, नहीं बता दूंगी अच्छी तरह से। गधी कुमारी की। अब की बार मत बोल दिए, तू जाने ना। नहीं, मैंने क्या कह दिया? क्या कह रहा तू अभी? क्या कह दिया? क्या कह रहा था तू? नहीं, क्या कह दिया? बता। पीछे, पीछे को रे, पीछे को। नहीं, कह क्या दिया मैंने, बता। पीछे रह थोड़ा। हेलो। अब की बार तो कह दिया गधी, अब की बार मत कह दियो, बता रही हूँ। तू झोला टांगे, तू झोला टांगे डोलेगी जण गधी कुम्हारी की। तू झोला टांगे हांडेगी जण गधी कुम्हारी की। अच्छा। और सुन रहा बोले। और तू के चाहवे, तू के चाहवे मन्ने बता, क्यों झगड़ा जोवे से? पटवारी के, ओए होए होए। देख पटवारी के, ओए होए होए। पटवारी के चक्कर में क्यों जिंदगी खोवे से? पटवारी के चक्कर में क्यों जिंदगी खोवे से? लाइनिया, ओए। लाइनिया, हाँ। लाइनिया तहसीलदारी की, लाइनिया तहसीलदारी की। अरे रे माटी, तेरी रे रे माटी हो जागी तेरे जोबन क्यारी की। अरे रे माटी हो जागी तेरे जोबन क्यारी की। कोई यहाँ पटवारी है रे? कोई है पटवारी? नहीं है। हेलो। कोई बैठा? ए गांव में, ए जाओ, गांव में कोई पटवारी ना है। चल एक काम कर। अरे पटवारी साहब। Hello, hello. या पटवारी को तो तू ही झेल, मेरे बस की ना है झेलना। सुन। सुना। चल पटवारी छोड़, कोई बात नहीं। तू अपना काम कर, मेरी बस आली, मैं जाऊं। ए सुन तो, ओ रामफल, ओ रामफल। ए सुन। ए, ए। ए सुन तो सही। इधर, हेलो। इधर आ, इधर आ। Don't touch my तन बदन। तुझे ऐसा नहीं लग रहा तेरी मेरी जोड़ी? तू नू बता। हट, हट, सच्ची। हट, हट, हट। पटवारी दौड़ जा। रामफल, सच्ची बता, तेरा ब्याह ऊकना फूकना हो गया, नहीं हुआ? तुझे इस बात से कोई मतलब नहीं। ए बता, बताइए मेरे बच्चा, बताइए जरा, ठीक है? ऊकना फूकना तो ना हुआ तेरा भी? हाँ? अभी तो ना हुआ? ऊकना तो हो गया, पर फूकना ना होया। एक काम कर, चल, चल, पटवारी छोड़ है, मार लठ पटवारी में, तू है तो सही, तू और मैं यार झनाझन बाजे बीजना। ना, ना। हाँ। मेरे तै बढ़िया तो राहुल भाई रहेंगे। राहुल भाई बुक है। तू कर ले मेरे ते ब्याह। तो एक जगह ही तो बुक है। कहने का मतलब क्या है तेरा? कांटे पे बैठी बैठी पर्ची बनाती रही है, एक ऐसी भी तो चाहिए। हेलो। तू करेगा ब्याह, नहीं करेगा? हैं? तू ही कर ले मेरे ते ब्याह। तू कर ले, मैं ना करूं। तू ना करे मेरे ते, मैं तेरे ते ही ब्याह करूंगी। सुन जरा कैसे ना। हाँ। अरे! अरे पटवारी का, पटवारी का साथ छोड़, मैंने पकड़ा हाथ तेरा। अरे भैणी भैरो, अरे भैणी भैरो, अरे भैणी भैरो या देगा साथ तेरा। भैणी भैरो वाला रजिंदर देगा साथ तेरा। अरे पटवारी का हाथ छोड़, मैंने पकड़ा हाथ तेरा। अरे भैणी भैरो वाला रजिंदर देगा साथ तेरा। हाँ, हाँ, भैणी भैरो वाला रजिंदर देगा साथ तेरा। भूल मने, भूल मने, भूल मने पहलम भारी की, भूल मने पहलम भारी की। और सुरेश चंद, और सुरेश चंद, क्या, क्या? और सुरेश चंद गोरा नर तेरी खातर प्यारी की। हाँ, सुरेश चंद गोरा नर तेरी खातर प्यारी की। बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। और के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। हाँ, के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। और के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। और के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। हाँ, के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। ओ, के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की।